तो संगवारी हो, थंबनेल देख के समझ गए हो कि आज की वीडियो का होने वाला है। हमारे बेटा के स्कूल में आज होने वाला है मेला। तो आप क्या बेचोगे? हाँ, क्या बेचोगे? कैसे चिल्लाओगे? वो 5 का एक कटोरी, 5 का एक कटोरी, 10 का दो, 10 का दो। तो यहाँ पर संगवारी हो, हमर तैयारी हो गए है घर स्कूल में का का लेगी ओखर लिए। तो चलो आप मन ला दिखात हन का का रखे हन हमन। तो यहाँ पे हमन रखे हवन मुर्रा, और ये कटे हवय प्याज, और ये मा देही ह सब मन ला, और ये मा मिक्स करही, है ना, और ये मा एक कटोरी करके निकालना है, ठीक है बाबू। और ये मा मैं डाल देथव केचप, काबर कि मोर केचप के बॉटल बड़े हवय, और ये ओतका फिर जाके खतम कर दिही। अतका ल नी दो ना, कम दे, हाँ। खतम हो जित त, हाँ, फोन करवाबे मैडम मेर, मैं, हाँ, भेजवा दो, हाँ, खुमन मेर। अतना हो जी ना। और एमा निकाल के एक चम्मच डालबे, ठीक है। और एमा के डालबे दो चम्मच, और एमा के डालबे एक कटोरी, पांच के बनाना है तो, ठीक है। तो ये सब ला मैं भी पैक कर देता हूँ। प्याज डाल दे, प्याज। प्याज ला झिल्ली में डालत हूँ। मम्मी, केचप तो घट्टा थोड़ी दे दो, दो दे डाल दे। तो बाबू अभी कैमरा ला पकड़े हवय, जेकर वजह से अच्छा सीन नहीं देखा पावत हवय। ज्यादा बांध दो कि अलवा जलवा बांध दो? खोल डरबे? ठीक है, तो ये तो केचप, ये तो टिफिन, और ये वाला केचप ला घर में रखत हूँ, चांदी खावे। तो नीचे दुकान से नमकीन ले लेबे, नमकीन भेल में डाले बर। तो ये वाला में मैं अभी पैक कर देता हूँ। भीम डाल दो कई सब लोग, कैमरा पकड़े सीख ले पहले। ये लो। एमा मिक्स करबे, ढक्कन ला लगा दो, खोल डरबे ना। नहीं खुली तो मैडम मेर खोलवा लेंगे, ठीक है। ये डब्बा डाल रहे हो अंदर में। अब डालत हूँ प्याज, और ये हरा केचप, और ये हरा मुर्रा, और ये वाला प्लेट में यहाँ दही के पैकिंग हो गए। बस ये वाला दुकान से का लेना है, नमकीन। ओकर बाद तोर भेल बेचे के तैयारी हो गई। तो तैं कैसे बेचबे, एक बार बता दे। ऐसे दुकान में रखा, ये लो 10 का, बाहर नहीं जाओ, तो ऐसे खोलना, ऐसे, ऐसे बैठे और डब्बा छोटे, छोटे, सब कटोरी डाल के दे दो। अब पैसा रखने के लिए डब्बा ले जा। और तेरे पास। चला। पैसा रखने के लिए, पैसा रखने के लिए कलर है जी। पैसा रखने के लिए ये लीजिए। बच्चा पहले का था। तो अब तुम रख लो, तुम्हारे लिए, ठीक है? हाँ, तो ये एखर बोरिया बिस्तर झोला झंगड़ी तैयार हो गए, एमा बेचे ल जाही हो। ठीक है, तो चलो पैक कर देथन। और तो कल हरे, आज हरे बाल दिवस, जेकर अवसर पे स्कूल म मेला लगात हवय बच्चा मन के, और बच्चा मन ही खरीदने वाला रही, क्योंकि स्कूल जाय बर तैयार हो गए हवय। ज्यादा दूध तो लेता था, सस्ता में बहुत लेता। तो ये बोलत हे कि झिल्ली में भर के नहीं लेगा, बैग में धर के लेगा, काबर कि कोई नहीं लात हे। तो चल बाबू, बैग ला पकड़ अब यहाँ से। लगाए हो। संगवारी हो, अब मैं बनाने वाला हूँ चावल आटा के रोटी। काबर कि रात के ना भात बच गे रहिसे, ओखर ये मोर सासू माँ ह ना बना के रखे हवय सेंधे करके, मोला नहीं आवे त बेचारी वही बना के सब सान सुना के सब रेडी करके दे दी। मैं यहाँ पर सेंकत बस हूँ। त कोन कोन ला चावल आटा के रोटी पसंद है, कमेंट करके जरूर बताहा। और मैं गेहूं आटा के बनाए हूँ, काबर के जेन मन नहीं खाए, तिखर मन बर, गरम गरम सब्जी के साथ मोला तो बहुत ही पसंद है। और यहाँ पर मैं हा भात बनावत हूँ, पूरा ना उबलत है ना, तो ये ना बाहर गिरे धर ले हवय। तो चलो मैं जल्दी से बना लेता हूँ, ओकर बाद मिलता हूँ। तो मोर रोटी यहाँ पर बन के तैयार हो गई है और एक ठो बस यहाँ पर बचे हवय, जेला बनाना पड़ही। और किचन के सब काम कंप्लीट हो गए। अब ओकर बाद मैं जात हूँ, नहा धो लेत हूँ, ओकर बाद में बाबू के ना स्कूल से आए के टाइम हो जाही, तो मस्त बने हवय। वैसे गैस में तो चूल्हा जैसे नहीं बने, लेकिन कोशिश करत हूँ अच्छा बने करके। तो ये ना चटनी के साथ बहुत पसंद आई, तो मैं हमरा एला बनाए बर चटनी पीसे के बाद यहाँ नहाए बर। तो मैं यहाँ पर नहा धो के तैयार हो गई हूँ। तो आप मन के घर में भी का छोटे छोटे बच्चा हे और वो स्कूल में का आनंद मेला उत्सव मनाए जाथे, कमेंट में ज़रूर बताहा। तो ठंडा के दिन में बाल धो के नहाए के बाद में बहुत ज़्यादा ठंडा लगे लगथे। तो मैं अभी जात हूँ, रेडी हो जात हूँ, ओकर बाद ना थोड़ा बहुत 10-15 मिनट धूप में बैठा, तब जाके ठीक लगही। मोला भी बहुत ज़्यादा ठंडा लगत हे और बाल आगे आगे बहुत ज़्यादा आथे, ओकर वजह से क्लचर लगा के लेथव। और चेहरा में ना, ऐसे तो मोला क्रीम व्रीम लगाए के आदत नहीं, पर ठंडा के दिन में नहीं लगाबे ना तो पूरा सफ़ेद सफ़ेद एकदम अजीब से लगे लगथे। तो मैं ज़्यादा मेकअप वेकअप नहीं करूँ, लेकिन थोड़ा बहुत जो सिंगार हे ओला ज़रूर करथौं। तो आप मन कमेंट करके ज़रूर बताहा कि मोर वीडियो कैसी लगिस हवय, और चैनल में पहली बार आए हे तो सब्सक्राइब कर देहा, वीडियो ला लाइक ज़रूर कर देहा। मिलथन अगले वीडियो में, बाय बाय।